चलो संगवारी हो, आज हम आप मन ला दिखाए बर जात हन हमर बाड़ी। हमर बाड़ी कइसन हे, आप मन देख सकथो। पहले तो नज़ारा दिखा लेथो हमर बाड़ी के। पपीता पेड़ तक हे संगवारी हो हमर बाड़ी ह। एती हावे केरा पेड़, अउ काय कथे, पपीता पेड़ हे संगवारी हो। एती कोचई हावे, ओती पानी वानी हावे। तो शुरुआत करथन यहाँ पर से संगवारी हो। ये मेर हे गेंदा फूल, देख सकथो आप मन, ज़्यादा तो नहीं है, लेकिन जैसन भी है अच्छा है। गेंदा फूल मस्त फूले है, ये मेर के बढ़िया फूले है संगवारी हो, देख सकथो। ए मेर एकदमे ज़्यादा ठंड लगथे, त ए मेर गरम पानी करथे संगवारी हो चूल्हा में, देख सकथो आप मन। संगवारी हो, माँ ह अभी का जिमी कांदा के खुला करे हे संगवारी हो, देख सकथो ये दे जिमी कांदा के खुला। थोड़ा से काला होत हे संगवारी हो सुखाए के कारण, देख सकथो आप मन। अब ये हरे संगवारी हो जिर्रा टोपा, जिर्रा खुला कथे, जिर्रा गुड़ा कथे, बहुत सारा नाम हे एकर। देख सकथो, ये हरे जिर्रा टोपा। अउ ये मेर संगवारी हो, देख सकथो जिर्रा, ताज़ा वाला जिर्रा के फूल, जिर्रा के ताज़ा वाला फूल। अउ ये मेर माँ ह बोए हावे अभी मेथी, मेथी बोए हे संगवारी हो, देख सकथो ये मेर। अउ एदे में धनिया घलोक बोए हे काते, देख सकथो, लेकिन अभी जागे नहीं है, मात्र 2 दिन बस होत हे एदे, देख सकथो आप मन। अउ येला बनाए हे संगवारी हो आलू बोए बर। अभी आलू लानही, ओकर बाद जगही माँ ह। ये मेर आलू बोए बर मांदा बनाए हे, देख सकथो मस्त। अउ ये हे संगवारी हो हमर बाड़ी के टमाटर, छोटे वाला टमाटर, जेकर स्वाद बहुत ही गजब रथे। चटनी में तो आनंद आ जाथे संगवारी हो, देख सकथो। ये बहुत ज़्यादा जगह में फैल गे रिहिस संगवारी हो, तो एला माँ ह एक जगह इकट्ठा कर दिस हे, काबर कि एदे आलू जगहूँ करके। और ये मेर संगवारी हो देख सकथो, पपीता के पेड़ ए तरफ भी हे, ए मेर जाम हे, ए तरफ हे पेरा वगैरह मन हे। ये पास बांस रहिस संगवारी हो, जेला ए साल हमन नंदा देन, मतलब भठा देन। ए मेर बांस ला पूरा जला देन आग, काबर के बहुत जगह घेरथे अउ बहुत पत्ता झरथे ओकर। ए मेर हे हमर पेरा। ए पास हे संगवारी हो खपरा वगैरह रखे हन, पिछले बार गर्मी में ला रहेन तो। ये देख सकथो संगवारी हो हमर पपीता कतिक फरे हे तेला। अभी पके त नहीं है संगवारी हो, देख सकथो। ये हरे हमर बड़े वाला केरा के पेड़। अउ ए मेर संगवारी हो, हमन नहाथन, कपड़ा साफ करथन, एमे पूरा पानी भरा रथे। जे मेर छोटे से गड्ढा हे, एमे पूरा सोख लेथे संगवारी हो। ए हरे पूरा केरा के पेड़। बस संगवारी हो, ए तरफ बस इतना ही है, ये देख सकथो, बस यही लास्ट हरे ए तरफ के। ए मेर वो दिन अंजलि साहू जगाइस हे संगवारी हो, दावना के पौधा देख सकथो, अभी मस्त ताज़ा है। बस संगवारी हो, हमर ये छोटे से बाड़ी आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अगर अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करहू।